सुतेला भतार धके जुबने पमुरी आ पटवा के ना पेल देवेला तहार बहिन चोदो। सुन तारा भाई लोग कैसे भौजी भंसरी वाली कहतिया कि सुतेला भतार धके जोबने पमुरी। ए तहार बहिन चोदो लाड़ चटाबू तका हाल बा भाई। त आज हम फिर से बात करले बानी बुलेट राजा विक्की राज एंड अवधेश प्रेमी के। तो भाई लोग कसम से कहत तानी आज के वीडियो बहुते गाड़फाड़ बनल बा। तो इसे कहत तानी भाई लोगन वीडियो जल्दी से लास्ट देखम। तो भाई लोगन वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस पड़ने के लिए। तो वीडियो देखम जा आ देखला के बाद में भूल जाम जा। तो बिना कोनो लाल लहसुन के आज के बकचोदी स्टार्ट करतानी। सुतेला भतार धके जुबने पमुरी। ए भौजी सुनो ना, हम तहाँ से कहल चाहता नु अब तहार भत्तार बा। अब तू बताओ तहार भत्तार बा, अब तहार जोबा में मुड़ी सुत तो जोबा में मुड़ी धके सुतता तो तू अपना सखी से कहता एगो बात बतावा, आ गलती से तहारा गौरिया में मुड़ी धके सुती तो का कहबो कि गाँव में मुड़ी धके सुतता तोर बहिन चोदो। ई सब बात ना कहे कि सब बात कहबे तो लोग शिकायत करी। ऊंच लगे गुच बाड़ा रहे। अच्छा कहेला ऊंच रहे गुच बड़ा रहे। सुन तारा भाई लोग भौजी कैसे कहतिया कि जब भौजी के भतार बानू तार ऊंच रहेला नु तो खूब गुच रहेला। तहार बहिन चोदो गलती से तारा मुंह में घुसा दिनू अटकले रह जाई। सुतेला भतार धके सुतेला भतार धके गाड़ी पमुरी ना भौजी, मतलब कुछ भी मान ले तो भतार बा बहन चोद त कहाँ मुड़ी धरू। चल ठीक बा बहन चोद आगे बोल। जुबने पमुरी। वाह रे तारा बहिनी के गाड़ी में बारका बाबू केरला पेलो, वाह बहुत अच्छा। ए भौजी एगो काम कर, जब तहार भतार आ तहार जोबना पर मुड़ी धके सुता नु तो हमरा के बोला सार के पटा के पेल देम नु गाने फाड़ दे। सुतेला भतार धके जुबने पमुरी। ए भौजी उ तहार भतार हो, अब तहार जोबन में मुड़ी धके सुते तो तहार गाड़ी पर ओ से हमारा कुछो लेवे देवे के नहीं के। लेकिन जैसे कहत न अपना सखी से कि सुतेला भतार आ धके जोबन पर मुड़ी, ये तहार बात सुन के मन कहता नु कि तहार जोबन के रस सब झाड़ के आ सुटका दी कि सार मुड़ी धके नु सुतबे ना करी हम। वाह तारा बहनी के गाड़ी में छाटा के लंड पेलो, वाह बहुत अच्छा। का कहत तारा कि माटी के बनल तहार जो बनवा। अरे भैया भंसरी वाला तारा कहे के मतलब का बा हो तनी खोल के बतावा। माटी के तोरी बनल जो बनावा। अरे बुढ़छू छुनर वाह। ए सार अभी तक कहनी हो कि तू खोल के बताव कि भौजी के माटी के दोनों जोबन बनल बा तो का हो गल बा। तो फिर से कह दे सार कि तहार माटी के बनल जो बनवा। अरे भैया भौसी वाला पटा के पेल देव नु लाने पर हक देव। आगे बोल। मिली जाई। अच्छा माटी के तहार बनल जो बनावा माटिए में मिल जाई। अरे भैया भौसरी वाला इस सब के पता बानू कि भगवान सब के माटी के देह बनले बन, लेकिन तू ऐसे काहे कहता रहा कि खाली भौजिए के देह मिली। बहन चोद हटाओ रे। वाह रे तारा बहनी के गाड़ी में जेसीपी के लंड पेलो, वाह बहुत अच्छा। सुनला भाई लोग मान लो भैया का नाम बा, भैया का नाम बानू कि रे छौरी तो जब माटी के बा एक दिन कौनो ना दबाई। अरे बहन चोद तू का चाहता कि भौजी तारा के ऑफर दे दे दबावे के, बस भौजी के जबन दबा के सब दूध पी जाबा भाग तोर बहन चोद। ए सार बुढ़छू छूनर इस सब के पता बानू कि जवानी में कोनो को जोबन कोनो दबावेला, लेकिन बुढ़ापा में कोनो ना दबावेला। तो ई भौजी के मत सिखावा कि भौजी तारा बात में आके आ कहे कि ए यार आवा दबाला। ए भौजी ए सरवा का नाम मत पड़िए, ला से कौन दबाओ चाहे ना दबाओ अपने दबा के काम चला ली है। जो बनावा तो हर एक दिन कवनो ना। ए सार बुढ़छू छूनर मतलब तू ना सुधरबा ना तो बोला ना तो सुधारे के नाम लिखे ले तहार बहिन चोदो। हम कहत तानी लार से भौजी के जोबन कोनो दवाई चाहे ना दवाई ओ से हमरा मतलब नहीं के, लेकिन तू सरवा बार बार कहत रे छौरी तोर जबानवा जो बनवा एक दिन कौनो ना दवाई। अरे भैया भंसरी वाला जाए दे, वो भौजी के मन बा
कौन से दबाओ चाहे ना दबाओ वो छोड़ दे, लेकिन भौजी के इतना टॉर्चर मत कर कि रे छोड़ी तो जबाना कोनो एक दिन कोनो ना दबाई तो भौजी के दिमाग खराब है नू और गलती से ता गाने फेल रख हुए जबाना अटकले रह जाए। हाँ ये बात ती बिल्कुल सही कहला है कि एक दिन माटी में मिल जाई तहार जवानी। अब देखो बुढ़ छुछुना सार्थ नहीं एगो खाली भौजी के जवानी ना माटी में मिली, तोहरो मिली हमरो मिली, जे भी यहाँ जे आयल न धरती पर सबके जवानी एक दिन माटी में मिल जाई सार। आगे बोला देखा भाई लोग भैया कहा नाम बानू कि तहार जोबन माटी में मिल जाई जब आई आनी पानी। अरे भैया भौंसरी वाला हम तो ऐसे कहल चाहतनी कि आनी पानी आई नू तो जोबन माटी में ना मिली। हम जानतनी हम बतावतनी जोबन कब माटी में मिली जब बहन चो आगे लगाओ रे अब देखो सार तो नहीं इतना बकचोदी मत करो कि ताके पटा के पेले पर देखता भाई लोग एगो बतिया के बार बार सरवा कहता कि एक दिना कोनो ना दबाई तहा जबन के। अरे भैया भौंसी वाला भौजी के जबन कोनो दबाओ चाहे ना दबाओ, लेकिन अगर भौजी हम लगाए नू तो इतना कस के दबाए नू कि दूधे ही कल जाई। देखो तारा भौजी भौंसी वाली के कैसे भैया के मुंह में दूध पियावती है। अरे तो बहिन चोदो दूध पिया के बता नीमन से पियाओ ना लाना ऊपर से पियावत रहता हर बहिन चोदो पटा के पेल दी भैया नु लाने पर हक देबू। अब हाँ ई देखा भाई लोगन कितना आराम से भैया के नु दूध पिया होता। ई तइन देखला के बाद में तो मन खुश हो जाता कि भौजी नु अच्छा से दूध पिया होता, लेकिन हई बहन जो ऊपर से पिया होता ई कौन स्टाइल बारे। आगे बोल से तू बड़ा कमजोर राजा जी। अच्छा तहार भतार देह से कमजोर बा। ए भौजी एगो काम कर अपना भतार के नु भेज दे हमारा बड़का बाबू लगे कसम से कहता नहीं ऐसा पेलियन ऐसा पेले नु कि लहारे पर हक दिनु सारा मोटा दे हन नहीं पहिला पलंग कब तोड़े राजा जी। अरे तार बहन जो तो वाह बहुत अच्छा सुन तारा भाई लोग भौजी का नाम बानू कि भौजी के भतार को पलंग ना तोड़ ले। ए भौजी एगो काम कर तू बुला ले हमरा के ऐसा पेलम नु कि लहारे पर हक देबू लंड बना बैठा तहार बहिन चोदो। सुन तारा भाई लोग कैसे भौजी कहतिया कि आगे कोरो में बैठ कूद कूद कूद। ए भौजी गलती से तहार गाड़ी में बैठ जानू आ गाड़ी में कुछ हल जानू अटकले रह जाई तहार बहिन चोदो कहेंगे भाग यहाँ से दूध पीला दूध है आ गधा कलर ना पीहन तहार बहिन चोदो। सुन तारा भौजी कैसे कहतिया कि दूध पीला। अरे भौजी एगो काम ना कर तू भेज दे हमार लगे कसम से कहतनी ऐसा दूध बनू कि पीला के बाद में सरवा के दे नू फूल के इतना मोट के हो जाई। हाँ कसम से अगर तो विश्वास नहीं करू तो तूहो आ जाओ साथ में ऐसा पियाम नू अटकले रह जाए मुँहे में तहार बहन चोदो तू का चाहता रो ना तू बोला ना तू का चाहता रो कि अपना भतार के तू दूध पिएबू तो तहार भतार मोटा जाए। ए भौजी ऐसा गलती नु तू मत करिए काहे कि दूध पीला से कोनो ना मोटाला काहे कि हम नु लड़का हम बड़ी दूध पीनी आ देख सारा इतना पातिर के बानी कह दी का भौजी नु एक बात कर अपना भतार के अपना लगे मत सुताओ आ मुठ मार के कह दे ना गिरला तब सारा नु मोटा जाए, लेकिन दूध पीला ऐसे मत कह। ई सुनला के बाद में मन करता पेले के और गलती से पेल देने नु अटकले रह जाई।